कराची में फायरिंग तशद के धार धारधार वाक्य में बिन जणन के कत्ल किया वो एस एस न्यूज़ जो रिपोर्टर नबी बख़्श खासकेली मूजिब पुलिस जो चवणु आहे त औरंगी टाउन गाज़ियाबाद में जवाबदारनि फायरिंग करे नौजवान खे क़त्लु करे छॾियो मकतूल जी सुञाणप पंजुवीह वरहन जे अहद हुसैन पुटु अख़्तर हुसैन जे नाले सां थी आहे पुलिस जो चवणु आहे त चक्रा ॻोठ में हिकु शख़्स खे छुरनि जा वार करे क़तलु कयो वियो मकतूल जी सुञाणप पंजवंजाह वरहन जे आचर पुटु मोहम्मद क़ासिम तौर थी आहे पुलिस जो जवण है तो वाक्य जी दुश्मनी जो नतीजो लगे तो जांच कई पी वे